संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। त संगवारी हो, देखो हमन काली धान धरे हन, ते धरा गे ये दे। अउ आज जाथन खेत बढ़ोना हे, इसे कहिके त थोड़ा सा बचे तेला लू के आज बढ़ोबो। आप मन ला मोर आज की वीडियो पसंद आही त मोर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब करू। अउ दीदी वो निकल गे, माँ पापा मन निकल गे, मोला देखत हे। तो चलो जाके मिलथन आगे आप मन से, है ना। आखिर बाय हमन खेत जाथन, तुमन हा सबो हेवे धर धुरी काहू, ठीक है, बढ़ोना ओढ़ोना। ठीक है। बाय। बाय। नीचे वाला संगवारी हो जात हे ना, हमर माँ गाँव के नहर रे, जब हमन पहिली नहाए ला आत रहेन। दीदी चलाथे स्कूटी, काबर कि मोला चलाना नइ आथे, तेकर सेती मैं बैठे बैठे आगू जात हँव। अउ माँ मन ह साइड में चलाथे। देखो, पहुँच गे, माँ पापा मन पहिली पहुँच गे रिहिस हे। पापा आथे। तार बांधे होगी। हव, इकर देख के जाबे, काड़ी साड़ी वाड़ी सकेल लेबे ना, कांटा कांटा हे। जावत हे वो नहा, देख के, देख के। पीछू डहन भी, ये गोल वाले कांटा हे ना, एकदम फंस जाथे। चलो। एती दीदी ह एदे जात हेबे, वात हंसत हो। त पतला धान तो हरे वो, कास। हाँ, मन? नहीं पता दे। संगवारी हो, अपन कमेंट में बोलथो कि दीदी करगा मन ला पहिली निकाल लेना रिहिस कि। त देखो भाई, ये दे इतना कतना सारा करगा हरे, एक हुंडी अउ ये दूसरा हुंडी हरे, है ना, अउ ये वाले हरे तीसरा हुंडी है। देखो, त करगा ल पहिली निकाल भिड़ ले, तिहाँ ले बहुत करगा रिहिस खेत में, तेकर सेती हरे भी लुवई ह लेट से होवत हे ना। अउ ओती माँ चल दे, देखो ये दे माँ पहिली लागे हेबे, माँ लुवत हेबे। अउ ये देखो छोटे छोटे हेबे चेदे, अउ मेड़ मन में भी गांजेच गांजे हेबे, है ना। देखो माँ काल चालू करगा निकाले के ना, ये दे। संगवारी हो, देख सकत हो, मौसम भी खराब हेबे, तेकर सेती जल्दी से लुए लागी आज किसनो करके, है ना। तो चलो लूबो, आज अतना बचे तेल बढ़ोच के ही जाना है, इसे भी मौसम के काबर की ठिकाना नहीं है ना, तेकर सेती। अउ दीदी ले चलो गे, वो दो पापा करगा निकालत हे, वो मैं माल देखवा करे। अउ सब मन ना कमेंट में पूछथे कि ठाकुर ये का धान हे, ऊंचा ऊंचा हे, इसे कहिके। वो पता नहीं एकदम हेबे धान ह करगा हे कि काय, पता नहीं, पके नहीं है अभी। सब आने जाने वाला मन ना पापा लो इसने पूछथे, ठाकुर वो बड़े ऊंचा ऊंचा धान हे, ते का धान हे, इसे कहिके। तो चलो संगवारी हो, अब माँ पापा मन तीनों झन तो लग गए, अब हमू लग जाथन, तो जल्दी लुआही, है ना। आज बढ़ोक जाना है। आज बढ़ोक जाना है, तेकर सेती दीदी ल स्पेशल बुलाए हवन उहाँ ले। संगवारी हो, काबर कि आज बढ़ोक जाना है, तो चलो अब लू लेथन, तेकर बाद मिलबो आप मन से, अउ है ना, बने रहो आप मन हा व्लॉग वीडियो में। तो आज के मौसम कैसे हे, तहू ल बताहू तो आप मन डहन अपन, ठीक है, तो चलो बने रहो। तो हमन हा मतलब आज लूना अच्छा इसे ठीक नहीं, अपन अपन घर ले मतलब आ हवा। काम वगैरह बनाते हैं। हाँ। हाँ, दिखाना है भी। हैं? दिखाना चाहिए। मोर आईडी का रे, तेल बताओ। ले लेना, ठीक है। तो माँ पापा मन सन मतलब ना लुए लाग वैसे की के भाई संगवारी हो, जतना बस सब बांच गए, मौसम ना देखो। और एरे मन करना फिर एकदम हिच करगा आगे ते हमन ला फिर ही परेशान कर दी, एकदम काला काला। मतलब चलो बैक कैमरा से दिखात हूँ ना, करगा मन ला फिर एकदम करगच करगा आगे दे। करगा पूरा हमन ला पेर के रख दिस, आज खेत ला बढ़ोक जाबो, कितना में देखो ये दे। काला काला दिखत हे पूरा करगा ये दे। एकरे सेती हमर मन के लुवई नहीं होस रे। ए, देखो ये देखो। ए तरफ अउ एकदम ज्यादा होगे, थोड़ा सोती तो कमेच रहिस ए तरफ अउ। अउ आज पानी गिरे, चाहे कुछ गिरे, हमन ला अतना लुक जाना फिर न वो। ना दीदी, पानी गिरी तेल किसे करबो? लू देथन। है नहीं? चलो, बने रहो आप मन ह, त जल्दी जल्दी लूबो। आज के साग भात, भांटा मुरई, रोटी, टमाटर चटनी, कौन है? दाल हुए हे। खाना हरे, ये भी खाना है। ते आज के हमर खाना हरे। एती मैं लूतेच हवे। ती माँ। कौन है यार? कौन है? तब उन्हें दिखाई। का साग हे? भांटा मुरई। संगवारी हो, देखो, फाइनली ये देखो, लुआ गे हे ना, मैं पानी लेके आती हूँ। पापा नारियल छिले बर आत हे, और दीदी, छोटी माँ, सबो झन आबे, सबो झन लुए हन, तब लुआ गे। चलो, आप मन ला बैक कैमरा से दिखावत हूँ, ठीक है? हम जब देबो, लुआ गे दई, रोज रोज आज काली, आज काली, आज काली, वो सब पूछे, तो आज बताबो, लुआ गे वो हमर खेत ह कि सब झन ला। नहीं तो चलो, बने रहो आप मन। चल, नारियल खिला। लेन वो तोर करगा छोड़ अब। याद, याद रही पुरही ना। आगिन नहीं ला, पाकी जा रे, आगिन ला। आगिन ला दो। हूम दे बर आगी कहा जाता संगवारी हो, और आज करके वो चिसिकी के दे। लूटे नहीं, देखो पापा आगी करके रख दिले। तो ये देखो, आगी हो गई। अब जाथन है ना, चलो आप मन ला बैक कैमरा से दिखा, जल्दी जल्दी करबो, काबर कि पानी बने हत्ती बहुत है। तो ये देखो, इतनी अंधेला अंधेला हो गए। तो चलो जल्दी जल्दी करबो पूजा पाठ अब, है ना। अगरबत्ती ल जलाबो, प्रसाद ला घर में जाके खाबो, काबर रात होथे, हमन घर भी जाबो। ए दे पापा, ए दे। चलो पानी वानी लाओ अब। हम जब जल्दी जल्दी बना, कब से इंतजार करत हन, हमर खेत कब बाढ़ी, कब बाढ़ी, कितनी बाढ़ी ना। कितना कितना बढ़बो? सबसे ज्यादा बढ़ाना एला है, बटवी ला। हाँ। मेला। सब तो ऊपर डाहन बढ़ाही हो। हैं? नहीं ना, कोनो का लुअन नहीं। काके साल बढ़ाए हो वो की। एला? ये ढक दे। ये ढक दे। दे ना, मोबाइल ला देखत हूँ। नहीं तो ऊपर के ताय का होई के तोर पापा उठी थी। ये धर दे। किताब भी नहीं मिल रहा। पापा से भाभी की। धीरे, धीरे। ले जाओ, आधा भी नहीं। ऊपर दे। तीन तोड़ के लेके आता हूँ। ये पानी पूरा अगरबत्ती कहाँ? दीदी धरे। दे, मोला दे। त संगवारी हो, फाइनली बर होल दे दादा। रोज आज काली, आज काली, आज काली कहत रहे, यहाँ पानी भी गिरे के चालू हो गया। आधा दे देख सकत हो, पूरा भीग के ना आधा आधा, है ना। और पहली खेत बढ़न तो मस्त फटाका उटाका लान, फोड़न ओड़न। अब तो कहाँ है, पानी पूरा सिता दिस खेत बोर होबो के लाए रहेन तेला, तो फटाका उटाका कहीं नहीं करेन, एकदम शाम भी हो गए, देख सकत हो मौसम मन ले दे। तेकर सेती अब जल्दी जल्दी जात हन, है ना। मोर माँ हाथ दे कर आग सकेला तो। हंसिया ल तो हटा डरिस, सुई करके एक कन बस खींचे हंव। पापा ह चल जाते रहे ऊपर। जेकर पापा ह हूम जगती ही, हूम नहीं देवे, आगे तो पंछा के पानी के तिस्ता अगरबत्ती जलाही अउ गुलाल चढ़ा दे हर साल ए जगह खेत उत ल बढ़ोथन त, अउ दिवाली में दिया विया जलाथे ई जगह। त देखो, खेत ह बाढ़ गे, त ए जगह हर साल आके अगरबत्ती, ये गुलाल उलाल लेके आथे, आगी वागी भी लाथे, मगर आगी ना पानी गिरे त कंझा गे हेबे, काबर कि देख सकत हो, ये दे किससे दिखत हे, है ना। त एकर अगरबत्ती बस जलाही अउ गुलाल उलाल चढ़ाही, अउ दिवाली में एकर हर साल पापा दिया विया लाके जलाथे। दे, नारियल चढ़ाथे। हो गे पापा? चलो, चप्पल भी दे, पहन लेबे। नहीं पहनूं मैं, जाड़ लागी। बोल। अब फिर से। आज हमर खेत बाढ़ गे, पानी भी गिरत देख सकत हो, देखो। ना मौसम भी कितने भी कतके रात हो गई, तो आज सबे झन सरियान तो लुआही, तो आज ये है ना, घर जाके बने है ना। और हमारा आज की वीडियो पसंद आई तो हमारे वीडियो ला लाइक कर दो, है ना, बाकी है चैनल ला सब्सक्राइब कर दो, कमेंट बताओ कि आप मन ला हमारी वीडियो कैसे लगथे। चलो मिलता है वीडियो में, है ना।